ચમકારો યથાવત છે ત્યારે ઉત્તર પૂર્વથી પૂર્વ તરફના પવન ફૂંકાવાના કારણે તેને ઠંડીમાં પણ વધારો નોંધાયો છે। નલિયા 6.4 ડિગ્રી તાપમાન સાથે સૌથી ઠંડુગાર છે ત્યારે ભુજમાં 11.4 ડિગ્રી તાપમાન નોંધાયું છે। રાજકોટમાં 11.5, ડીસામાં 12.1 ડિગ્રી તાપમાન નોંધાયું છે ત્યારે પોરબંદરમાં 13 ડિગ્રી, કેશોદમાં 12.9 ડિગ્રી તાપમાન નોંધાયું છે। અમરેલીમાં 13.7 અને કંડલામાં 14 ડિગ્રી તાપમાન નોંધાયું છે। अन्य शहरों पर जो नजर करवामां आवे तो सुरेन्द्रनगर में 14.4 डिग्री तापमान नोंधाયું ત્યારે અમદાવાદમાં 15.4 અને પાટનગર ગાંધીનગર में 14.5 डिग्री तापमान नोंधाયું છે। મહુવામાં 14.6 डिग्री અને દ્વારકામાં 14.8 डिग्री तापमान नोंधाયું છે। વધુ માહિતી મેળવી સંવાદદાતા આયુષી યાજ્ઞિક આપણી સાથે જોડાયા છે। આયુષી, ઠંડીનો ચમકારો યથાવત છે, હજી પણ આગામી દિવસોમાં ઠંડીને લઈને શું આગાહી છે અને અત્યારે શહેરીજનો ઠંડીથી બચવા કેવા પ્રયોગ કરી રહ્યા છે, જણાવશો? बिल्कुल झंखना जे रीते समग्र राज्यनी अंदर ठंडीनो चमकारो यथावत जोवा मळी रह्यो छे त्यारे अमदावादमां पण तापमान जे छे 15 डिग्री सुधी पहोंची गयुं छे अने आवनारा दिवसोमां हजू पण आ तापमान छे ते गगडवानी संभावनाओ हवामान विभाग द्वारा व्यक्त करवामां आवी छे कारण के उत्तर पूर्वथी पूर्वना जे पवनो फूंकाई रह्या छे तेना कारणे हवे ठंडीमां वधारो थशे। जे उत्तर भारत तरफ हिमवर्षानी असरो छे के जे गुजरात राज्यमां पण जोवा मळशे। आवनारा दिवसोमां कोल्ड वेवनी आगाहीनी पण संभावनाओ छे के जे हवामान विभाग द्वारा व्यक्त कारण के हाल जे तापमान नोंधाई रह्युं छे तेमां पण जे घटाडो थवानी संभावनाओ छे। अमदावादमां तापमान 15.4 डिग्री छे ज्यारे गांधीनगरमां 14.5 डिग्री छे त्यारे वहेली सवारथी ज अमदावाद शहेरना जे पार्क अने गार्डननी अंदर जोई शकाय छे के हेल्थ कॉन्शियस लोको छे जे फिटनेस जाळवी राखवा माटे खास करीने अहींया पार्कनी अंदर आवीने एक्सरसाइज करता जोवा मळी रह्या छे के जेथी करीने बिलकुल जे ठंडीना चमकारा वच्चे पण हेल्धी रही शके, फिट रही शके कारण के जे ठंडीनी ऋतुमां ज्यारे पण स्वास्थ्यनी जेटली पण तकेदारी करवामां आवे छे तेनाथी जे आखुं वर्ष छे ते खूब निरोगी रहे छे। साथ पण वातचीत करीशुं। ठंडीनो चमकारो अत्यारे हाल जोवा मळी रह्यो छे ने आप एक्सरसाइज पण करो छो, शुं कहेवुं छे, કેટલું ફાયદાકારક છે આ? શિયાળાની સવારમાં પરિમલ ગાર્ડનની અંદર एक्सरसाइज करवाथी बहुत सारू लागे छे, फिटनेस पण जळवाई रहे छे, आरोग्य माटे पण सारू छे अने चालवाथी, कसरत करवाथी, एक्सरसाइज करवाथी बहुत सरस अने बहुत फायदो थाय छे। जे परिमल गार्डननी जे रौनक छे ए बहुत सरस छे, बहुत वातावरण सारू छे, फिटनेसना ज्यां कसरतना साधनो पण सरस छे अने बहुत मजा आवे छे। अच्छा, ठंडी नथी लागती ज्यारे सवार-सवाરમાં आप અહીંયા આવો છો, एक्सरसाइज કરવા માટે આવો છો અને આ જે एक्सरसाइज કરો છો તેનાથી બોડીને કેટલું સારું ફિટનેસ મેન્ટેન રહે છે? સવારે ઘરેથી નીકળીએ तो थोड़ी ठंडी बाइक पर के एक्टिवा पर लागे पण ज्यारे चालवानुं स्टार्ट करीए ए पछी ठंडी लागती नथी अने कसरत करवाथी पण जेकेट उतारीने कसरत करवी पड़े छे। बिल्कुल, तो जे रीते जे जोई शकाय छे के परिमल गार्डनना आ दृश्यो छे के ज्यां वहेली सवारथी ज पार्कनी अंदर लोकोनो घसारो जोवा मळी रह्यो छे, एक्सरसाइज करी रह्या छे लोको त्यारे मॉर्निंग वॉकर्सनी जे संख्या छे तेमां पण વધારો છે કે જે આ ઠંડીની ઋતુમાં જોવા મળતો હોય છે અને આ પ્રકારે અલગ અલગ એક્સરસાઇઝ કરીને લોકો છે કે જે ઠંડીના ચમકારાની વચ્ચે પણ એકદમ ફિટ રહેવા માટે આ જે કસરત છે તે કરતા જોવા મળી રહ્યા છે। લોકો સાથે પણ વાતચીત કરીશું। અંકલ, ઠંડીનો ચમકારો અત્યારે છે ને આપ અહીં પાર્કમાં એક્સરસાઇઝ કરી રહ્યા છો, કેવું લાગી રહ્યું છે? અત્યારે ઠંડીનો અહેસાસ ઓછો લાગે છે અને શરીરમાં તાપમાન વધી ગયો મારા कसरत અને ચાલવાથી, એટલે બહુ ઠંડીની અસર લાગતી નથી, થોડી લાગે છે। बिल्कुल, तो जे रीते गुलाबी ठंडी जे छे लोकोने लागे छे ने खास करीने ज्यारे अहींया एक्सरसाइज करे छे, वॉर्मअप करे छे अने आ प्रकारे अलग अलग जे एक्सरसाइज कर्या बाद जे लोकोनी तंदुरस्ती जळवाई रहे छे साथे ज जे ठंडीनो चमकारो छे तेमांथी पण ज्यारे एक्सरसाइज करवामां आवे, वॉक करवामां आवे, ज्यारे बॉडीनुं टेम्परेचर हीट थाय छे त्यारे खास करीने ठंडीनो चमकारो पण लोकोने नथी लागतो अने गुलाबी ठंडीना अहेसासनी वच्चे लोको आ प्रकारे अलग अलग एक्सरसाइज अने वॉक करता जोवा मळी रह्या छे। आभार आयुषी, समग्र माहिती बदल।